सब्सक्राइब करी और घंटी भी दबाई। आपके एक सब्सक्राइब हमरा खातिर सोना के सिक्का के बराबर बा। जय भोजपुरी, आप सबके टॉप 10 भोजपुरी चैनल में स्वागत करतनी। और आज आप सबके बीच में लेकर आगे बनी एक और बड़ा रिपोर्ट। जो बड़ा रिपोर्ट जुड़ल बा पावर स्टार पवन सिंह जी के तरफ से। आप सबके बता दी भैया कि पावर स्टार पवन सिंह जी के इंटरनेशनल सॉन्ग जौन कि आप सब समझ गए हो कम जी भी आप सबके बता दी कि सॉन्ग जरा के विदेश में भी ई गाना बहुत ही धूम मचैले बा। जौन 10 साल से ई पूरा इंडिया पे ई गाना राज कर रहल बा। जौन गाना के नाम बा लॉलीपॉप। जी भी आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह के गाना पे जैकी श्रॉफ के बेटा, जी भैया जैकी श्रॉफ के बेटा टाइगर श्रॉफ जी नचले बाने। जौन कि हमनी के भोजपुरी के खातिर बहुत ही बड़ा खुशी के बात बा कि एक बॉलीवुड सेलिब्रिटी हमनी के भोजपुरी गाना पे डांस करताने। ई हमनी खातिर बहुत ही बड़ा खुशी के बात बा। और आप सबके बता दी कि गाना 10 साल से ही पूरा इंडिया और विदेश में सुपर डुपर हिट के डंका बजा चुकल बा। और हर एक पार्टी के पहिलका चॉइस होला पावर स्टार पवन सिंह के जी के गाना लॉलीपॉप। आप सबके बता दी कि इससे पहले भी गुरु रंधावा भी एक इंटरव्यू में कह दिले रहन कि उनकर सबसे सुंदर सॉन्ग जो सबसे पहलका सॉन्ग बा जो पावर स्टार पवन सिंह जी के बाटे जौन की लॉलीपॉप उ नाचे पर केहू के भी मजबूर कर सकेला। तो ई रहल आज के रिपोर्ट। अगर आज रिपोर्ट आप सबके अच्छा लागल होके तो चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी भी दबा दी काहे के सन के खबर लेकर आवत रहिला। जय हिंद।